आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। अखिया सबे कर दुई गोरे हउए अखिया सबे कर दुई गोरे हउए नजरवा अलगा अलगा बा नजरवा अलगा अलगा बा अखिया सबे कर दुई गोरे हउए नजरवा अलगा अलगा बा नजरवा अलगा अलगा बा। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। नजरवा अलगा अलगा बा। डीजे सोनू मोतिहारी। नजरवा मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। साधुअन के देहिया में दुई आँखें होला चोरवन के देहिया में दुई आँखें होला चोरवन के देहिया में दुई आँखें होला साधुअन के देहिया में दुई आँखें होला चोरवन के देहिया में दुई आँखें होला सबके खबरिया ली है विधाता सबके खबरिया ली है विधाता नजरवा अलगा अलगा बा नजरवा अलगा अलगा बा। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। नजरवा अलगा अलगा बा। डीजे सोनू मोतिहारी। नजरवा मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। केहू राह चलत लड़की बेटी जस देखे केहू नजरिया गलत के भी देखे केहू नजरिया गलत के भी देखे केहू राह चलत लड़की बेटी जस देखे केहू नजरिया गलत कनी देखे कहेला राहुल राजधानी सुना कहेला राइटर अंकित बाबू नजरवा अलगा अलगा बा नजरवा अलगा अलगा बा। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।